नमस्कार, जोहार। आज हमरे मने ऐसा खास व्यक्ति से मिला के रहे मन के जे काफी इन दिनों में काफी ज्यादा वायरल हो चुकी है। हे गाइस, मेरा नाम है त्रिशा और मैं टोटो चलाती हूँ। जेके लगभग जितना भी आदिवासी या सादरी जाने कला आदि मना है, सभी को जान चुके हुए एगो टोटो चालक, यानी कि जहाँ हमरे मने समाज में काफ़ी सारे युवा मने टोटो की चलाबू इस प्रकार का शब्द के इस्तेमाल करना, उस जगह में एगो छोटे बड़का मैया जे 14 साल कर उम्र से टोटो चलाई के अपन परिवार के चलाते रहे और मैंने ये वीडियो भी देख चुका है काफ़ी बार, काफ़ी वायरल हो चुकी है इन दिनों में। ओके, आज आज विशेष करके जब ओके संवर्धना देवल गेलक वीर बिरसा मुंडा जन्म जयंती के उपलक्ष्य में, जब ओके बोलाई के जब स्टेज में संवर्धना देवल गेलक, ओके बधाई देवल गेलक, तो कितना कर खुशी ओकर जीवन में लागलक होई या इन दिनों में ओकर जब आदि मने ओकर सराहना करत है, आदि मने जब ओकर बधाई दो है, बहुत अच्छा, बहुत खूब जब सराहना करत है, तो का महसूस होता है, अब हमरे मने जानब त्रिशा टोपनो से बात करके। आदिवासी लेखिका अनुपा केरकेट्टा जी, जे आदिवासी बारे में लिखेला, से के हमरे मंच में आवे के लगे हम। मैं बहुत सबसे पहले तो बधाई हो कि बहुत ही ज़्यादा एखन प्रतिक्रिया बहुत ही ज़्यादा फेमस हो जाए। Thank तो you. फिलहाल में एखन आदमी मन का का प्रतिक्रिया होता है? काफ़ी वायरल हो जाए वीडियो मन, तो एखन आदमी मन का का प्रतिक्रिया होता है? हाँ, वीडियो बना तो वायरल जात है। आदमी बहुत ही ज़्यादा प्यार दो है मुके, बहुत ही ज़्यादा सपोर्ट करो था और कोई भी आवेन, भेंट करेन, दीदी तो वीडियो बनाई, ऐसे ऐसे पूछेन, मुझे बहुत ही अच्छा लगेला और बहुत बहुत धन्यवाद भी दो उन सबके, सब ऑडियंस मन के, ताकि मुझे इतना ज़्यादा प्यार दो था, इतना सपोर्ट करो था। इसलिए इस चीज़ से मुझे बहुत ही ज़्यादा खुशी लगला कि मैं कभी भी नहीं सोच रहो कि मैं इतना इतना ज़्यादा सम्मान देबा। हियाँ बिरसा मुंडा के जयंती में मुझे ये ट्रॉफी भी दिलाए, मुझे बहुत ही अच्छा लगला हियाँ के। हमें हमें आदिवासी समाज करे कि हमके बिरसा मुंडा शहीद हुई लग देश कर लगिन, तो आजकल का यूथ में कहे के जब कि अच्छा रास्ता में जाओ, आदिवासी समाज के उमन आगे बढ़ाओ और हर किस्म से भी एक कमाए के आदमी के नहीं, हर एक चीज़ में काम है बहुत। तो छोटे छोटे से छोटे ही तो झाड़ू के देवे होल भी तो रू इनकम मिल जुदी कोनो अच्छा जगह में है। कमाए कमाए के आदमी के काम ले बिल्कुल भी कमी नखे। जैसे कि एखन तो बहुत कोई बाहरे चल जाता है, रिसोर्ट लेल भी काम है, हर चीज़ में काम है, इनकम सब चीज़ में है करल जाल से। हाँ, मैं टोटो लॉकडाउन से ही चलाऊँ, लॉकडाउन से पढ़ला से गई से चलाऊँ से गई से मैं पढ़ाई भी कंटिन्यू रखो, ये नहीं कि छोड़ दी हो पढ़ाई बिल्कुल भी। तो पढ़ते पढ़ते एखन कॉलेज में आहो। मतलब पढ़ाई के साथ साथ में काम भी? हाँ, पढ़ाई के साथ साथ काम भी कर रही हूँ मैं।